सोने के मैं देखा, मैं एक्चुअली यहाँ आज बेंगलोर में और बेंगलोर में मैं एक चर्च में ऑफिस वो हिसाब से काम करोना और वहाँ के मैं आज सोने मान के देखा मोर ऑफिस के सान है, मोर चर्च के सान है और मैं किसान की काम सब करोना वो सब मैं अलग देखाई चाहना। और मैं এখন বর্তমান रूम में हूँ और खाना पीना खाई लब, ब्रेकफास्ट कर लब, तार पीछे और যাব और तोहनी मान के देखाम मैं कौन चर्च में काम करोना और किस वीडियोटा लास्ट तक ले देखबा, बढ़िया लगी। और बेंगलोर फर्स्ट टाइम हो तो बहुत कुछ भी नए भी जाना करोना यहाँ कर हेरी सब, तो किसमान मैं जितना जानो ना उतना मैं बताबो और आगे आगे बताते रहो, तो तुम्हें देखबा। तो फाइनली गाइस एखान हानि निकल गई रूम से और ये के हानि के गली के रास्ता और एखान हानि मेन रोड पाबो, এটা तो नहीं देखे पड़ा था। और এটা गेट है, यहाँ गेट बनाल है दुईटा, इपार একটা ওপার একটা, এইটা লাগে মেন রোড, এটা 100 फीट रोड बोले ना। और এইটা सीधा जाए खोला और हिने साइड में हानि तो नहीं देखे पड़ला, हिने स्टोर डांगर डांगर है, यहाँ बहुत डांगर डांगर स्टोर है, कपड़ा के होक जूता के होक, अकल फैशन बेसी यहाँ बहुत बेसी फैशन चले नहीं और हेले पूरा डांगर डांगर स्टोर माना है। तो और এটা একটা স্কুল লাগে, बहुत डांगर स्कूल এটা, তার পিছে स्कूल टेकर नाम लगे এইখানে কানাডা ना काम में लिखल है, मैं इंग्लिश में लिखल है, यहाँ देख पड़ला न्यू हराइजन इस हाई स्कूल बोल के लिखल है। तो पीछे और এটা स्कूल बास लगे और थोड़ा दूर हानि के जाए लगी। और এটা একটা क्लब लगे, यहाँ सब रकम जात के आदमी सब यहाँ क्लब फंक्शन पाते ना माने। और एक और नामटा इको बोल के देवल है, यहाँ देखे पड़ा था साइड में। तो यह सामने हानि के चर्चटा है और এইটা लगे हेरिटा और এই যে हानि के चर्च के गेट, এটা লাগে चर्च के मेन गेट आलीबाटे के। और एक गेट है ऊपर से ढुकबो, এটা कल दे बाद दिन खुला रहेला। और चर्च के नाम लगे इंदिरा नगर जगह के नाम लगे और चर्च के नाम लगे मेथोडिक्स चर्च बोल के। और यहीं से व्यू देखा कि बढ़िया देखा, बढ़िया है जगह। और भीतर जाए के मैं तोहनी मान के देखम, पहला चर्च नहीं लेकिन मैं तोहनी मान के मोर ऑफिसटा देखा लेब। और बाहर से एरकम दिसल और ये साइड से आसान दिसल, बहुत डांगर जगह है के। और इठिन से आने के राइट टर्न देख लगी और एक बाउंड्री किनार किनार जाए लगी, तो साइड से व्यू एरकम दिसल, तोहनी देखते रहा। और इन एक भारत जालपान बोल के एरिया है, से से साइड में आसान दिसल, बहुत बढ़िया है। अगर भिडियोटा ভাল লাগি হলে लाइक शेयर करे के लिए नहीं भूलबा। और এইটা লাগে তোর ऑफिस के बिल्डिंग, यहाँ पास्टर मान रहेन और स्टाफ मान और हॉल सल सब यहाँ आहे। और এইটা লাগে मेन गेट और एखान हानि ढुकली, এইটা লাগে हानिकर सार के ऑफिस और এইটা ग्राउंड फ्लोर। और यहाँ आंगना है गिरजा के और यहाँ गाड़ी पार्किंग होइला, यहाँ पास्टर मान के और बेलेग हेरी मान के। और এটা पीछे दिखे कर और এইটা है के हानिकर किचन, यहाँ चासा बनाई खोला कॉफी शॉफी और पास्टर मान के देख होला ऑफिस में। এইটা किचन देख लवा, छोटो मोटो है बेसी डांगर नहय। তাৰপিছত আৰু ऑफिस के मैं देखाब, এখন लिफ्ट में जाइक लगी, তাৰপিছত मैं देखाम तोहनी मान के। তাৰপিছত गिरजाटा मैं बेलेग दिन वीडियो बना के देखाम। এটা लिफ्ट में दीदी एखान जाए, मैं लेकिन सीढ़ी में जाबो। सेकेंड फ्लोर में हानि के ऑफिस है और संडे क्लास के स्कूल रूम सब है, वो सब मान के देखाब मैं तनिका। तो थोड़ा सीढ़ी में उठ के जब एखान यहाँ हॉल है। और एखान हानि पाई गेली ऑफिस के सेकेंड फ्लोर, তাৰপিছত মই এইখিনি বস্তু সব ৰাখিলাম। তাৰপিছত অফিস के হেৰিটা দেখাম, ওখানে হল আহে। তাৰপিছত এইটাই লাগে অফিসটা, মই यहाँ चाबी सब राखले था। তাৰপিছত पांचिंग करे लगी माने फिंगरप्रिंट देख लगी, तबे माने एंट्री करे पड़ाई। এটা मैं फिंगरप्रिंट दिले था और हो गए एखान। और पहला हानि के यहाँ अलेक्जेंडर पास्टर के ऑफिस पुएला, तो यहाँ के लाइट साइट जलाई देव। तार पीछे और बाकीटा मैं देखा था। लाइट जला हो गए एखान। एखान मैं तो मान के देखा था। और इटा लगे लिविंग रूम, ऑफिस के लिविंग। तब पीछे इटा महान पास्टर के ऑफिस लगे, असिस्टेंट पास्टर। तर पीछे हानि के बॉस के रहीने है। इटा लगे हानि के सीनियर पास्टर के ऑफिस। और इटा लगे स्टाफ के ऑफिस, नितेश सर के ऑफिस। तब पीछे इन्हें नतून एक जना है सैमसंग बोल के, और जेकब सर के ऑफिस लगे। और ऑफिस के बेलकनी है ये बाटे, मैं तो मान के देखा था ऑफिस के बेलकनी इटा लगे। यहाँ से बाहर से नज़ारा एरकम दिसेला, बहुत बढ़िया व्यू है, मज़ा लगा देख के। कितना बढ़िया व्यू है। और एखान दीदी ने पूरा टेबल साफ करा थे। और मैं तो नहीं मान के एखान संडे क्लास काने होला उल्टा मैं देखा था देवा देवार प्रत्येक बार। और ये बाटे है हानि के संडे क्लास के रूम। तो देवार देवार दिन ये रूम सब के माने अरेंज कर देखला, चेयर शेयर लगाए देखला, टेबल सेबल। तो संडे क्लास से यहाँ होला। এইটা একটা रूम लगे, এইটা একটা रूम लगे, तो पीछे এইটা একটা लगे, आरो है यहाँ पांचटा है, और ऊपर একটা है और नीचे है, এইটা একটা लगे। यहाँ के चेयर सब तो समटाई नाखी। और यही हानि के गार्डन है, छोटा मोटो गार्डन, तो रील में देखा सके। तो लाइक शेयर करबा हटके और देखबा। तार पीछे आरो मैं तो मान के बेलेग से वीडियो बनाई के देबो। और एखान मैं लिप से नीचे नाभातो। और वीडियो ভাল लगले लाइक शेयर करे के लिए नहीं भूलाबा, सब्सक्राइब करे के लिए नहीं भूलाबा। बाय बाय।